सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। संसद के मानसून सत्र में विपक्षी बदरी लेखा गरजलन तब प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बरसलन। पहिल बेर अइसन होयल कि प्रधानमंत्री अपन टीम के नया मंत्री सभे के ठीक से परिचय भी न करवा सकलन। महंगाई के खिलाफ राजद जिला मुख्यालय में कैलक जोरदार प्रदर्शन। नेता लोग बैलगाड़ी और घोड़ा गाड़ी के कैलन सवारी। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 38,164 रहल। तब पिछलका 24 घंटा में कोरोना से देश में मरे वाला के संख्या 499 तक पहुंच गया। बिहार में 129 दिन में 1 करोड़ आदमी के टीका पहले लगावल गया है, बाकी एने कुल्लम 52 दिन में 2 करोड़ आदमी के टीका लगावल गया। अब ले 40.64 करोड़ आदमी के कोरोना वैक्सीन लग चुकल है। अभी 2.6 करोड़ वैक्सीन बचल है। केंद्रीय अल्पसंख्यक कार्य मंत्री मुख्तार अब्बास नकवी के राज्यसभा के उपनेता चुनल गए। कानपुर के कैकन गो ठेला खोमचा वाला करोड़पति हथन। आयकर विभाग 256 लोग के संपत्ति के कैलक है खुलासा। मणिपुर के 8 गो कांग्रेसी विधायक जल्दीए बीजेपी में शामिल हो सका था। बड़ी जल्दी रेलवे पार्सल के घर तक पहुंचावे के कर रहा है इंतजाम। Mother Teresa future foundation trust के नाम पर महिला सभा से 1 अरब रुपया के ठगी करे वालन निर्भय और पंकज के पुलिस धर दबोचल। मूसलाधार बारिश से दिल्ली और मुंबई के सड़क डूबल त उत्तराखंड में बदरी फटे से जिंदगी अस्त व्यस्त हो गया। जम्मू कश्मीर से बाढ़ में 4 गो घर बहे के भी खबर है। आज दुनिया के सबला अमीर आदमी जेफ बेजोस करतन अंतरिक्ष के यात्रा। मास्को एयर शो में 5th generation के सुखोई के करत प्रदर्शन। रूस कहलक हाइपरसोनिक मिसाइल के सफल परीक्षण। ई मिसाइल के मारक क्षमता 350 किलोमीटर तक है। अटारी बाधा बॉर्डर पर होयल जोरदार धमाका। भारतीय सुरक्षा बल अलर्ट हो गया। पाकिस्तान के पंजाब में एगो बस और ट्रक के टक्कर में 32 आदमी के मौत के खबर है त 74 आदमी से बेसी घायल हथन। चीन पूर्वी लद्दाख भी बना रहा है वायु सैनिक अड्डा। अमेरिका और रूस के जंगल में धधक रहा है आग। केनिया में ईंधन टैंकर फटे से 13 आदमी के मौत के खबर है। गया पटना डोभी सड़क के निर्माण 2022 तक पूरा हो जाए, ये बात सांसद सुशील कुमार मोदी के सवाल पर केंद्रीय सड़क परिवहन मंत्री नितिन गडकरी कहलका। अभांजलि गुरुआ के सदस्य लोग गंगा जमुनी तहजीब के शायर डॉक्टर अब्दुल मनान अंसारी के दिलन अपन श्रद्धांजलि। मगध मेडिकल कॉलेज गया अस्पताल के खून के दलाली कराई एगो कर्मचारी के लोग धर दबोचलन। ये जानकारी शहीद भगत सिंह ब्रिगेड के राष्ट्रीय अध्यक्ष सोनी कुमार वर्मा दिलन। कोबरा बटालियन 205 बरवाडी 12 चट्टी कैंप में 276 गो महिला कमांडो के प्रशिक्षण शुरू करल है। और अब कुछ खेल के समाचार। श्रीलंका के साथे भारत के दूसर का वनडे मैच आज भारत 1-0 से आगे है। 23 जुलाई से शुरू होने वाला टोक्यो ओलंपिक में ऐसे तो दुनिया के 206 देश हिस्सा ले रहलन है, बाकी पदक के दौड़ में चीन और अमेरिका के बीच रहत कांटा के टक्कर। सानिया और बोपन्ना के चयन पर टेनिस संघ उठैलक है अंगुरी। हेलेन ग्लोवर टोक्यो ओलंपिक में भाग लेवे वाली पहिल ब्रिटिश my बनतन। इनकर 3 गो लैकन है। और अब कुछ मौसम संबंधी जानकारी। मौसम विभाग सूचना दिलका है कि उत्तर पश्चिम बिहार में आज भारी बारिश हो सका है। गया जी से गुजर रहल हे ट्रफ लाइव। और अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में कैकन बार नीमन से हाथ साबुन से धोथिन। जौन उम्र 18 बच्छर से ऊपरे हो गई है तो कोरोना के वैक्सीन जरूर लगाथिन। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।